सहेलियां, आज आपने वैशाख महीना री अमोस माता री बात सुणाऊं, सुणजो सा। अमोस रो व्रत करे नी, तो कोई स्त्रियां आपरे व्रत करे जण कहाणी सुणनी बहुत जरूरी रिया करे, तो कहाणी सुणजो सा। और आ कहाणी कई के हर महीना में सुण सके, आ नहीं है कि भाई वैशाख रे महीना में सुणे, तो कोई महीना में अमोस करे नी, तो अमोस रो व्रत रे महीना कहाणी सुण्या करे। तो कहाणी सुणे जणा आपरे कलशो भर ले, गंवा रा आका ले लो, गुड़ ले लो और कुंकू ले लो, चावल ले लो, एन हाथ में आका लेन कहाणी सुण लेणी चाहिए। तो इन महीने ये अमावस रो, वैशाख री अमावस रो बहुत पुण्य बतायोड़ो है कि इन वैशाख री अमावस माता रे महीने विष्णु भगवान अति प्रसन्न प्रिय है, मतलब। तो इनो व्रत करे तो बहुत फल मिले इर महीने, के घर रे महीने आज कोई बात रो के नी, घर रे महीने फायदो व्या करे, आपरी मन री इच्छा पूर्ण वेवे। आ वैशाख री अमावस माता लक्ष्मी जी, अन्नपूर्णा माता सबने प्रसन्न है, बहुत अति प्रिय है। तो इन व्रत री कहाणी केऊं मैं, आप सुणजो सा। एक गांव हो, एक नगर में राजा रहता। राजा रहता तो राजा रे कई दो राणियां ही, एक मुंह बोली बहन ही। तो राजा आपरे कई करता, हमेशा शिकार खेलने जावता, एने राजा आपरे खूब दान पुण्य करता, अब ब्राह्मणां ने जिमावता, गऊ दान करता, सब दान करता ही था राजा तो। पण राजा कई करियो कि एक दिन समय रे महीने आपरे शिकार खेलने वास्ते गयोड़ा। अबे राणी ही जो राजा रे बड़ी राणी ही जकी, बा राणी कई करती, हमेशा आपरे एकासणा वास करती, कहाणी कथा करती, एन मंदिर जावती, आकड़ो सींचती, बड़ पीपल सींचती, आंवळो सींचती, आपरे बड़ी राणी खूब पुण्य करती, एने आपरी भक्ति भाव करती, कहाणी कथा सुणती, अतिथि आता तो वाने जिमावती। सब दिन राणी बा बड़ी राणी की न की करती रहती। सुबह आपरे उठती जल्दी जल्दी जको, जण अब वा सब दिन वे यूं करती। अब छोटी राणी ही जकी ने ए चीजां पसंद कोनी। छोटी राणी कई करती कि आपरे मंदिर में देख देख जलती। कहती कि आ सब दिन जावे जको यूं करे के मंदिर जावे न वो करे न वो करे न के सब टाइम खराब करे के। जण वा आपरे छोटी राणी ने मन में यूं बहुत ईर्ष्या ही, ईर्ष्या ही। जण वा छोटी राणी कई करियो के राजा कई करता के बा मुंह बोली बहन ही नी, जकी री बहुत बीरो मान राखता घर रे महीने। बा मुंह बोली बहन की भी कहती नी, तो राजा वीरी मान लेता। बा झूठ कहती तो बीरी मानता, सच कहती तो मानता। तो बहुत बीरो मान बढ़ाता राजा, बहुत अच्छो राखता मुंह बोली बहन रो। जण वा छोटी राणी रो अच्छो राखता राजा। जण वा छोटी राणी कई करियो के सोच्यो के अबे आपां राजा री मुंह बोली बहन है आ, इरी राजा हर बात मान्या करे। तो आप बा छोटी राणी बीने मुंह बोली बहन ने आपरे नणद ने कियो कि बाई सा देखो जीजी बाई सा, के आपरे देखो आपरे मोटोड़ा भाभी जी है जका है भाभी सा सब दिन जावे, सुबह उठे न मंदिर जावे, एने बड़ पीपल सींचे न कणी आकड़ा सींचे न कणी की करे न कणी की करता ही रेवे के, एने इतो टाइम बर्बाद करे के, एन घर रे महीने देखो के कणे जावे जका रा घंटा 2 घंटा लगा लगा न आवे के, जको इतो कई करे के, बी दिन कई के अमावसी, जण वी दिन आपरे राणी कई करियो, आपरी कोई सेवा वीक महीने आपरे कहाणी कथा में ज्यादा टाइम लगाई दियो। जण वा आपरे वेन कई करियो, भड़काई दी हाची। वा अब मुंह बोली बहन ने कह दियो, जण अब वा राणी जको बा बहन है जकी कियो बात सही है, बा हिकावा में आयगी। सिखावा में आई जण वा अब कई करियो के भाई ने कियो, कियो भाई के राजा साहब के हाँ, के मोटोड़ा भाभी सा है, जका इता कई हेंग दिन नित नेम करे, कणी बड़ पीपल सींचे न, कणी आकड़ा सींचे न, कणी जो आंवळो सींचे न, कणी खेजड़िया सींचे न, मंदिर जावे न, सब दिन ये करता ही रेवे के। आप तो शिकार खेले ने जाओ परा, एन आ भाभी है जको कई करे के दोपहर दिन हुयो जण घरे आया के आज जको यूं कई करे सब दिन ही के जो एन घर रा काम ही रेवी जे के। जणे राजा कियो के भाई के जको बात तो सही है। वा राजा आपरे कियो के जण कियो जण कई करां, बहन ने पूछ्यो। राजा आपरी बहन री बात मान ली, राणी ने नी कियो की बात, आपरी बड़ी राणी ने नी कियो, एन छोटी राणी सिखावे सिखावे नणंद भड़का दिया। अब वा राजा ले परान कई करियो के जको सिपाहियां ने कियो, कियो भाई के थे यूं करो के आप सब जाय ने जको बठे जाओ जको बे कई के नी बावलिया वगैरह वे रेवे, आकड़ा, की भी पेड़ पौधो रेवे नी, सब ने काट दो, एकदम सफाई कर दो, नेड़ी नेड़ी दूर रे महीने, जको राणी जावे, हेन कोई बात। बाप रे वाह, मुंह बोली बहन कियो जको राजा ओ कहणो कर लियो, करियो न हमें वा राजा ले परान करियो के वाह भाई के अब कई करां के जण सफाई कराई दीवी। अबे राजा नेड़ी नेड़ी दूर रे मांयने कठे ही बो बावळियो, खेजड़ी, आकड़ो कईं नी राख्यो। हमें वा राणी कईं करियो, राणी ने ठा नी इण चीज री। राणी आपरे सुबह सुबह ले परान जल्दी ने ले पाणी रो घड़ो, एने गया के भाई सींच्यो, मैं मारो नितनेम करूँ रोजीना रो। राणी कईं करती के रोजीना हमेशा आपरी जायन ओ नियम हो। वैसाख रो महीनो कोई 12 मास राणी तो आपरी वहाँ सींचती। तो अबे राणी गया तो आगे देखे तो नेड़ी नेड़ी दूर में कोई खेजड़ी नी दिखे, कोई आकड़ो, कोई पौधो ही नी दिखे। अब राणी के म्हारो नियम है हरो पौधो सींचणो, आज तो कईं नी दिखे के नेड़ी दूर मईने है, आ कईं बात री वी। ए राजा साहब तो पूरी सफाई कराई दी के। जणे आपरे राणी होच करे, जणे राणी बियां ही किया। बेता बेता आपरे कईं करियो, राणी ने एक जगह थोड़ो सो यूं देखता देखता खोज करता करता गया, ने एक जगह कोई कठी दबियोड़ो हो, छोटो सो आकड़ा रा पत्ता हा, बे हरा हरा राणी ने लगा। क्यों भाई, ए आकड़ा रा पत्ता है हरा हरा, जको आपरे क्यों के जको राणी कईं करियो, बी पत्ता ने ले परी ने आपरे क्यों पत्तो है इतो बड़ो, जको ई पत्ता ने मैं है जको रेत रे मांयनूं बारे दबियोड़ो हो जका ने निकालियो, निकालियो, निकाल राणी आपरे विन पत्ता ने आपरे खड़ो करियो, खड़ो कर एन आकड़ा रे मांयनूं डाली काढ़ी, मांयनूं डाली निकाल एन आपरे बिने सही रोप साइड रे मांयने आपरे रेत दे खड़ो करियो, बी पत्ता रे मांयने आपरे पाणी सींच दियो, साइड रे मांयने आपरे छोटो सोक नाडो बणाई दियो, यूं खोद खाडो, और राणी आपरे वो आकड़ो रोप दियो। अब वो आकड़ो कईं करियो, राणी सींचन गया, एन वो आकड़ो तो हाचो हरो भरो हुगो, एन खूब खिलन लागो अच्छो। बा साइड में तळई भर दी पाकती, बी तळई रे मांयने आपरे खूब पाणी छिलन लागो एकदम। बीरे मांयने तो कोई जाणे यूं गंगा उपकी, ज्यूं सतूं आपरे राणी रे वो हमेशा रो सत हो जको, तो भगवान विष्णु भगवान सत राख्यो वैसाख देवता। तो अब राणी आपरे वठे सींच दियो, गंवार आका लेन गया राणी जको आपरे साइड में पाकती आपरे हेंग ही छांट दिया। छांटिया वे गंवार आका एकदम हरा भरा उगा, एन आपरे बस चिड़िया चुगे, कबूड़ा चुगे, वठे आपरे कहनी बढ़िया झाड़ लागो, वठे पाछी विन जगह हरी भरी जगह वेगी वी। हमें राणी सा रो आपरो बढ़िया नितनेम हेगो रियो, अन हमें आपरे घरे गया। घरे गया, अब राजा कईं करियो के क्यों भाई आज मैं है जको शिकार खेलने जाऊं, सिपाहियां ने हाथे लेन गया। जे राजा आपरे शिकार खेलने गया, गया अबे वठे शिकार खेलता खेलता राजा ने कईं जेठ अषाढ़ रो महीनो हो बैसाख रो, तो बेने कईं प्यास लागी हाची। प्यास लागी न अब राजा केवे कठे हरो भरो दिखे तो कठे जायन विश्राम करां के। अब विश्राम करां तो कठे करां के, थकगा पूरा ही के, एन हाथी घोड़ा ही प्यासा हाचा, एन राजा ने प्यास लागी, वी दिन साथे कोई लेगा कोनी। एन सिपाही है तो बे केवे राजा साहब बहुत प्यास लागी के प्राण निकल जाए के प्यास इतनी लागी के पाणी कठी दिखे तो। राजा साहब कईं करियो, क्यों के कठी देखो पतो लगाओ, जण सिपाही कियो के भाई फला कठी दूरी नजर रा मांयने दिख रिया है के पक्षी उड़े है, एन बैठे है, ऊंचा आकाश में जावे एन पाछा नीचे जावे के, एन बठे हो सके के राजा साहब पाणी कठी। राजा साहब क्यों बठे हालो के, वठे आपरे गया हेंग जणे सिपाही ने हेंग घोड़ा ने सब राजा साहब लेन गया हाथे गया न अबे वठे गया आगे देखे तो पाणी मिलगो सब बढ़िया, तो तळई भरी पाणी री है न आ मीठी घटक एन ओ बढ़िया आकड़ा रो पेड़ लागोड़ो जको हाचो डिगो। राजा के है ठंडी ठंडी हवा हाची अठे तो के, एन देखो आपां ने मिलगो, अठे तो नेड़ी नेड़ी दूर में आपां तो सब कटाई दी हा, ओ कठे मिलगो के। एन राजा पछतावो करे के आपां हकनाक कटाया, देखो आज इतनी डाली मिली तो आपां ने कितो जीव होरो हुगो, एन ओ पाणी मिलगो आपां ने, देखो आज काया खड़ी वेगी वी के, नी जे प्राण निकल जातो के। आज तो कोई के नी ओ पुण्य करियो है तो बहुत पुण्य कमायो है, वीरो भगवान भलो करजो के, एन विने मनोकामना पूर्ण करजो। बा राजा री राणी कईं करियो के बा आकड़ा री पूजा करी, जण आकड़ा री पूजा करी जण विन टेम कियो, ए भगवान वैसाख देवता, आक देवता, आ विष्णु भगवान, एन शंकर भगवान, आपरो वासा है महीने, तो आप है नी मारी राजा ने सही सलामत राखजो, प्रजा ने सुखी राखजो। तो राणी रे वो आपरे वो मनु आशीर्वाद वो कहनी मांग्योड़ो आप भगवान कनु, कहन दुनिया कनु काई मांगणो, भगवान कनु मांगणो तो भगवान आप ही देवे के। तो वेरी राणी रे आपरे आशीर्वाद हूँ राजा री जान बची, बची जण राजा काई करियो के अब आपरे पाछा सेना ने लेन घरे गया, प्रजा ने हेंग हाथे हाथी घोड़ा ने गया। अब राजा आपरे घरे गया, घरे गया राजा सीधा आपरे महल में गया, गया न हमें राजा आपरे राणी ने पूछ्यो, राणियां दोनों राणियां ही जण कियो के भाई सा, पहली बताओ बा मुँह बोली बहन भी कने ही। जण कियो के थां हेंग ही बताओ के थाण में पुण्य कुण करियो के? के जको पुण्य कुण कांई करियो? के मोटी बड़ी राणी कियो, मैं करियो सा। कियो के आप कांई करियो? के मैं हमेशा सा आकड़ा सींचूं, बड़ सींचूं, पीपल सींचूं, आंवळो सींचूं, तळई बणाऊं, तळई में पाणी सींचूं, एन खेत बणाऊं, खेत रे मांयने आखा छांटूं, बिण मांयने आपरे चिड़िया चुगे, और बाकी रा रेवे जका के नी पौधा उगे तो की की फळियां लागे, कोई फूंक लागे, की की लागे, ज्यूं लागे तो वो के नी पक्षी खावे तो पेट रे मांयने जावे तो आत्मा आशीष तो देवे नी के। इर वास्ते सा मैं ओ करूं, तळई बणाऊं तो जानवर पाणी पिए तो आता आशीष देवे, आकड़ो सींचूं तो आकड़े मांयने भगवान विष्णु भगवान के नी शिव शंकर भोलेनाथ रा बासा रिया करे देवी देवता रा। केला रे मांयने विष्णु भगवान रो बासो रेवे, तुलसी रे मांयने विष्णु भगवान रो सालिग्राम जी रो बासो रिया करे। इर वास्ते सब ए सींचूं जण के नी इनो पुण्य विया करे। तो जण भगवान कियो के जो राजा साहब कियो, वाकई में आप पुण्य करियो सा, मैं तो हाव अनाड़ी हा, म्हां तो नासमझ हा कि नी, म्हां तो के नी, कोई की बात रो कोई ठा ई नी रेवे कि इरो कांई सारांश विया करे। राणी आप बड़ा हो के तो आप कितो बढ़िया करियो हो, आज म्हारी जान बची के न आप जण पुण्य करणो। जण कियो कांई वियो कि एक आकड़ा री डाली ही जकी रो म्हारे वठे सियां रो विश्राम मिलियो, जण म्हारे एकदम शरीर में होरई रिवी। एन तळई बणोड़ी बी तळई रे में पाणी पियो जो म्हाने एकदम काया तृप्त रेगी सब री, सब प्रजा री हेंग। राणी कियो सा, राजा साहब, मैं तो सिर्फ एक घड़ो पाणी री तळई बणाई आई के। के नहीं राणी, बहुत बड़ी तळई वेगी, बहुत खिलतो आकड़ो वियो, जको बीरो कांई बढ़िया लागे के लेरा लेवे जितो ठंडी ठंडी हवा। जण राणी कियो के राजा साहब, ए वैशाख देवता रो फल है, एकादशी माता रो फल है, एकादशी करूं मैं, अमावस करूं, 12 महीना री, मैं पुण्य करती रहूं। जण राजा साहब कियो भाई राणी, छोटी राणी ने बुलाई, कियो छोटी राणी सा, आप ही एण कनु ए संस्कार सीखो, तो आप ही के नी करो तो घर में बढ़िया रेवे के देखो ए हेंग करिया। जण आपरे राजा साहब कियो कई भाई बेन ने कियो के बेन थू मने खोटी शिक्षा दीवी के राणी यूं आकड़ा सींचे, राणी यूं करे, वो करे। देखो संस्कार लेवो, आप ही आगे जावो नी, कोई के सासरा में तो आपरो ही मान बढ़ी के, एन अगला रे घर रे मांयने फायदो वे के जावो जका री घर रे मांयने। जण वा आपरे बेन ही मुंह बोली बेन, बाई I भाभी रा पग पकड़िया, कि भाभी आपरो आशीर्वाद देवो। जण कियो भाई आशीर्वाद आप देवी देवता रो लेवो, एन संस्कार चोखा सीखो तो सही रेवे के कोई बात नहीं, आप नासमझ हा, ए कटाई दिया, आइंदो एड़ो काम मत करजो, कोई पेड़ पौधा ने नी काटनो, नी करनो, खुद रेवे तो दान पुण्य करो, व्रत करो, एकासना करो, कथा करो, कहानी करो, पण दूजा ने एड़ी शिक्षा नी देनी कि भाई कि वो क्यों करे, ईर्ष्या कोई नी करनी चाहिए। इर वास्ते पछे राजा कांई करियो, आपरे राजा रे दोनों राणी आपरे के नी, यूं आकड़ा सींचती, बैसाख नावती, काती नावती, बड़ा बड़ा महीना री अमावस करती, अमावस रो व्रत करती, अमावस करे जका रो के सौभाग्यवती रेवे, तो अमावस माता सुख शांति देवे। तो वा करती, राजा आपरी बेन ही मुंह बोली, जकी ने आपरे खूब गाजा बाजा हूँ बेन ने ब्याव करियो है, एन बेन ने आपरे गाजा बाजा हूँ सासरे भेजी, एन सुख बेन ने आपरे के नी बेन सासरे गी तो वा ई आपरा यूं जेड़ा संस्कार भोजायां कने सीख लिया, बड़ी बड़ी भोजाई कनू, तो आपरे बी भाभी रे ज्यूं करिया ज्यूं वा ई करिया है, एन वा ई सुखी ही सासरा में, एन आपरे राजा राणिया नी सुखी, सब प्रजा ही सुखी। न इर वास्ते सा अमावस करे नी, तो अमावस रो आपरो के नी ओ दान पुण्य करनो चाहिए। एन वैशाख नावे तो आपरे वैशाख रे महीने बहुत पुण्य वेवे, काती रो, वैशाख रो, माह रो, बड़ा बड़ा महीना रो बहुत ही विया करे, इर वास्ते करनो चाहिए। एन एकासनो व्रत करे नी तो एकासनो सुननो बहुत जरूरी है, व्रत कहानी सुननो बहुत जरूरी रिया करे। तो भाया इर वास्ते जको के नी कहता सुनता हुंकारा भरता सबने फल दीजो अमावस माता। मोटी राणी री बुद्धि वी, एन सुख संस्कारी री वी, एन बा आपरे दान पुण्य करियो, वा नित नेम करिया, जेड़ा सबने बुद्धि देईजो, एन आपरे नणंद में नी बुद्धि री वी, जेड़ी कोई में मती रहीजो, एन बेने वी जेड़ी पाछी बेन में सब रे में बुद्धि आई, जेड़ी सब में आईजो। ए वैशाख देवता, अमावस माता, एकादशी माता, आप बड़ी राणी ने फल दियो, एन वीनो सवाग अमर राख्यो, वीरी रक्षा करी, जेड़ी सबरी करजो। वीरो मान बढ़ियो, जेड़ी सबरो ही बढ़ाईजो। भाया पसंद आवे तो आगे शेयर करजो, लाइक करजो। जय श्री कृष्णा।